सांट्याच्या घरान पाद्रीक पोवन काळजाचे फुटोन जातात तिरे थोड्याचे केस सोडोन हाड वाडोन ओकोंक पासून मेवना फुरे सगळेच तांकां रिस्पेद मान दिता इगोर्जांनी ते आसतना बरे सांटेपणान कोणूच तांकां लेखिना दिसता तांचे चुरचुरे पाद्री लोकांची सेवा ते करून एके वाती पोरी वेताला सो पूण इंडियेक पाद्रीक मारून उडयता दिसता UP बिहार चोर वचोन आमचो धोरून काबार जातलो चोरूय आमचे पाद्री भाव नासो सगळी आमी खोऱ्या वाटान मागया आमच्या पाद्री भावा पासून Baba,